देखा संगवारी हो, नान नान कुर्सी हे। काय देथस बेटा? काय? चीचा? का चीचा हो? पत्ता है वो, पत्ता। पत्ता है, कांटा पत्ता। संगवारी हो, राम राम एंड जय जोहार। मैं आप मन के धनंजय निर्मलकर। आज के नवा वीडियो में आप मन के स्वागत करत हंव भाई। तो चला आज के नया वीडियो की शुरुआत। तो संगवारी हो, मैं सुबह सुबह से अभी बारी आए हंव अपन बाबूजी ला घर लेगना हे मोला, तो वही आए हंव। तो अभी खाना वगैरह खावत हवय, ओकर बाद फिर रेडी होही तो लेके जाहूँ मैं गाँव। वो कुकरी हे दे भात ले देखूँ खाहूँ कहिके आवत, तीर तीर म आवत हे। तो संगवारी हो, मैं जस्ट खेत आ रहे हंव, अभी मोर बाबूजी खाना खावत हे। तो ना वही ह बोलिस हे जा बेटा पेड़ में, मतलब पौधा आए हवय मुरई के, ओला खन के लाबे ऐसे करके। तो अभी अपन खेत साइड आए हंव संगवारी हो, आप मन ल दिखात हंव। ये देख सकत हो संगवारी हो, मस्त हरा भरा पौधा हे, आलू पौधा बड़े हो गए हे अउ गोभी मन भी बड़े हो गए हे, अभी निकलथे। तो अभी मोला मुरई लेगना हे संगवारी हो खन के, ज्यादा नहीं, एक एक ठिन बस ला तोड़े हन। दादाजी देबो अभी खाना खात, ओकरे साथ में खाही। मस्त हवे, मतलब ठंड में खाना खा सुबह सुबह मस्त घाम के आँच में, एंड ओकर साथ में ही मुरई हवे। तैं काय करत हस हो? काय करत हस? बरस? पूरा फैमिली बोले तो मोर दादाजी और फूफा जी, मामा, बहुत जन, मतलब कहीं कोई गांव जावत हे तो वही दादाजी लेगे ला आए हंव। अभी यहाँ से गांव लेगहूँ तो फिर गांव में चार चक्का में सुमन कोई गांव जाही, अब पता नहीं कौन गांव कैसे जात तेन ला, तो ओकरे वजह से लेगे ला आए हंव संगवारी हो। चलो फिर आप मन ला आगे के नजारा। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल मैं ह तहसील ऑफिस आए हंव डाढ़ी के, काबर कि हमर जेन धान हवय ना, मतलब टोकन कटवात रहेन त टोकन नहीं कटत हे, अउ जेन पर्ची हवय ना, ओमा भी जब ऑनलाइन चेक करे हन नहीं, तो मतलब हमर जमीन में एको कन मतलब धान वगैरह कुछ, मतलब जमीने नहीं है, ऐसे करके शो होत रहिस हे। तो अभी अभी कटाए हवन, मतलब आए हवन बोले तो तहसील आए हन। तो अभी देखथन भाई हमर काम होथे कि नहीं। ये देख सकत हो सब चीज ला रख के आए हन। तो संगवारी हो, मैं तो डाढ़ी से आ गया हूँ, काबर कि मोला बाजार जाना रही। तो चलो भाई, सामान वगैरह ला सब ला रेडी करथन एंड फिर निकलथन बाजार के लिए। और पापा अभी भी डाढ़ी में रुके, काम करवा के आही, तो देखथन भाई आज ओकर काम होथे कि नहीं होय। एंड अपन चलो भाई मार्केट के तैयारी करत हन, तो चलो आप मन ला दिखाथन। तो संगवारी हो, चलो मार्केट आ गए हैं, अभी फट्टा वगैरह चलो जमाथन भाई, फिर आगे के बाजार वगैरह करबो। तो ये देख सकत हो सामान मन ले साइड रखे हंव, अभी बोरा मन ला जमात हंव, मतलब स्टार्टिंग करत हन अभी। तो चलो अभी जमाथन बोरा उरा, ये साइड हवे देख सकत हो। तो संगवारी हो देख सकत हो, हमन दुकान लगा दे रहे हैं, आप मन ला दिखात हंव का का लाए हमन तेन ला। तो देख सकत हो संगवारी हो, फूलगोभी हवय जेला 30 रुपए किलो बेचत हन, एंड गाजर एकदम सस्ता 20 रुपए किलो, और मिर्ची तले वाले 30 रुपया, सॉरी 20 रुपया पाव बेचत हन एला। और गोभी देत हन ए वाला ला, छोटे वाले साइड ला 30 रुपए किलो, एंड वो वाला गोभी 40 रुपए किलो। और मटर के आप मन ला पता होही 20 रुपया पाव या फिर 30 रुपया पाव चलत, अभी 30 रुपया पाव, 25 या फिर 30। और बिही ला भी खोले नहीं हो संगवारी हो, बहुत खाथे तेकर सेती। अब एला हमन एकदम सस्ता 30 रुपये किलो में दे देबो। तो चलो देखथन आज के मार्केट कैसे रहिथे भाई। कते कते? संगवारी हो देख सकत हो, अभी देख सकत हो बदले तो शाम होवत हे, है ना, और हमर गोभी सेल हो गए, गाजर बचे हे और आधा किलो 1 किलो के बीच में मिर्ची बचे हे और छोटे आलू भी आधा करेट बचे हे कम से कम। अब ये वाला आलू बचे हे थोड़ थार, तो यही ला सेल करबोन भाई। चलो दिखाथन, आलू 30। कितना करता हूँ भैया? 2 किलो दे भैया। 2 किलो ना? चलो, 2 किलो हो जी मोर। बोलू भैया, जय राम। जय राम भैया। कैसे गिस मार्केट आज के? ठीक ठीक भाई, यही से का करते थोड़ा बहुत। कुछ सामान नहीं दिखत गा, कहाँ है सब मन? बराबर बेच दे भाई। कतना कतना में बेचे? का का ला रहे? मैं ला रहा गोभी। गोभी, फूल गोभी। धनिया, मिर्ची, अदरक, हाँ। बंधा। बंधा कतना में देहस? 30-40 रुपये भाई। कते कस रहिस हे? वो है, तो 20-30 किलो ही ज्यादा नहीं। अब फूल गोभी ला? फूल गोभी 30 बेचे हैं। अउ बाकी आइटम मन ला? बाकी आइटम धनिया मिर्ची जानता यार, ये सब। बस, अउ का चीज हवे? कुछ नहीं, बाकी थोड़ा धनिया मिर्ची बस। अउ ए साइड बस अतके सामान हे। बस, हाँ, खत्म। तो आज के मार्केट ठीक है? एकदम स्लो रही। एकदम ज्यादा रहिस का? ज्यादा रही। लोड ले ली। लोड ले ली। चल ठीक है, मैं का चीज बर दिहिल मांगे बर आए हूँ। हाँ, ले जान तो भाई। ले जान। हमरा लागी तो। चल ठीक है, कल मिलबो, ठीक है, कल के बाजार में। ठीक। तो संगवारी हो देख सकत हो, ये दे हमर क्रेट मन फेंकाए हैं, सबो ल जोड़ डरे हन, फाइंड अप कर डरे हन, अउ बोरा भी लदा गे हे। तो चलो अभी घर निकलतन भाई, इतना कुछ आलू बचे हे, दो क्रेट। चलो फिर।